जोहार संगवारी हो, बड़े मन ल प्रणाम अउ छोटे ल प्यार। तो अभी शाम के बज गे हे, 6 बज गे हेवय, है ना। अउ हमन सब रेडी हो गे हवन। आज जाथन अप्पू गार्डन, ओती दीदी आथे लास्ट, दीदी चिंटू होती है। अउ मैंने चप्पल, मतलब चप्पल पहने रहिस, सैंडल नहीं पहने रहिस दीदी ह, तो सैंडल पहने ल गे रहिस हवय, है ना। अउ एती बर आ रहा हो छोटी परी, दिखा अपन लुक, सबसे सुंदर आज परी दिखत हे, है ना परी? और डुग्गू तो सबसे गंदा दिख रहा है यार, है ना? कमेंट करके बता, डुग्गू अच्छा दिखत हे कि परी, है ना? नहीं, मैं अच्छा दिख रहा हूँ। हाँ, चिंटू अच्छा दिखत हे। नहीं, ये टुन टुन साबुन है। हैं? टुन टुन। लइका मन के एक से एक कार्टून वार्टून वाले बता देथे। हो ना? वो गाड़ी ल देखत हे। हाँ, तो चलो चलथन। मिलबो फिर आप मन से रास्ता में। तो संगवारी हो, अभी हमन ले दे के पहुँचे हन आधा रास्ता, है ना। अब छोटा ला मैं पकड़े हवं, अभी दीदी पकड़े रहिस हे, अब आधा दूर पकड़िस हे, अब आधा दूर मैं पकड़त हवं। अउ देखा था मन ला, मन दोनों झन अपना आवत हे। ए, धीरे धीरे चला, सब दिख रहा है कैमरे में, सब दिख रहे हैं, सब दिख रहे हैं कैमरे में। एक पिता तो घोड़ा उड़ा में चघन, सुबह सुबह मॉर्निंग वॉक में आवन ना, टाइम मन में चढ़न। गोरिल्ला मन अच्छी बात है, गोरिल्ला मन अच्छी बात। गोरिल्ला ऐसे। हाँ, चल, कोई वही झूलेंगे। ठीक, मैं हूँ। संगवारी, फाइनली हमन एदे पहुंच गेन अप्पू गार्डन। लेगथे बाहर म, अंदर म नहीं मिला। हाँ, है ना? तो पहुंच गेन अप्पू गार्डन, छोटी गे हे टिकट लिए बर ओती। हो गे? का फोन पे करी? कैसे हो गया? फोन पे। कैसे? कितना? संगवारी, हमन पहुंच गेन ओती बर। पर्स चेक करत हे अउ टिकट विकट दिखात हे। ओती बर मामी लेके गे, छोटा झूला झूलात हे। जा तो और तू भी रुक ना, तो छोटा को झुलाने दे, फिर बैठ जाना। हाँ, यही गोरिल्ला है। ओ दे बैठ गए। थोड़ा थोड़ा सा झूलना। नहीं, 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 बाबू को। संगवारी हो, एती फोटो वोटो खिंचात रहे, वीडियो वीडियो। अब चला चलथन ओती बर। एमे सब बंद हे अभी, एदे झूला हा, ट्रेन हा, सब बंद हे। पता नहीं अउ रात को कहूँ चालू होही त। एखरे बर सही बात हे, हाँ। एखरे बर ना ओमन बाहर के नहीं देत रहिसे। पूरा भाई ही है वहाँ। एती बर कछुआ। तुमन बनावा रील्स। तो संगवारी हो, अभी मैं जात हूँ छोटा बाबू कती बर, मामी वो साइड लेगे, एती बर रील्स वील्स फोटो वोटो खिंचवात रहेन, है ना। आवा ए, आ छोटी, है ना। तो चलो चलथन वही साइड, झूला साइड हेवय, मामी लेके गे सब लइका मन ला वही साइड, है ना। तो चलथन वही साइड, एती बर तो मस्त मस्त हेवय रील्स बनाए बर व्यू। देख सकत हो कितना सुंदर सुंदर, पहले ये सब छोटे छोटे रहिस, अब बड़े बड़े हो गए हेवय, अच्छा दिखत हे। इन बनवाहूँ एक आध को। अब फिल्टर भी अभी सही नहीं आथे रात के, लाइट भी अच्छा नहीं है तेकर कारण। तो चलो फिर चलथन, दिखात हूँ आप मन ला बैक कैमरा से मैं, देख सकत हो। लइका मन सब खेलत हे, दीवा देखा झूलना। ए दे साइड हे। हाँ। ए पागल लड़का, तू कैसे चल रहा है रे? और तेरा जूता कहाँ है? जूता कहाँ है? अरे, मैं जूता उतार के ना, हाँ। निकाल के ऐसे मैं चलता हूँ ऐसे। कहाँ है? देखा, देख, पति चढ़ा दे। अरे, उन लोग को भी आने देना। आए? ये फिसलत नहीं जाता, तेकरे लेवा। नहीं तो वो डर भाई नहीं है, उसको ऊपर चढ़ा के। चिंटू हेर दे, अउ मोर छोटा ओती खेलत हे दे। ये तो छोटी आ देती। सूत गे का जी? ए दाई। ये सुतेच बर तो रहिस हे, एकर आँखी नान नान हो गे। छोटा तो सो गया रे। संगवारी हो, लइका मन ओती बर झूला झूलत हेवय, अउ हमन बैठे हन, छोटा एमेर सो गे हे ना, त मैं, मामी अउ रानी तीनों झन एमेर बैठे हन, अउ दीदी मन ओ साइड हेवय, है ना। तो अभी थोड़ा देर अउ बैठबो, ओकर बाद फिर जाबो, है ना। लइका मन थोड़ा से अउ खेल लेवय, काबर के घरे घर म ना ओमन थोड़ा अजीब हो जाथे, तेखर ले थोड़ा एती खेलही, ओकर बाद फिर जाबो। ठीक, तो चलो फिर बाद में, मोर सिर ना दर्द देथे, पता नहीं। तो बाद में मिलबे, खाली मैं चुपचाप बैठी हूँ। मामी झूला झूले कथे, लेकिन मैं नहीं झूलत हवँ, एमेर मोर सामने में झूला खाली है फिर भी। तो चलो फिर बाद में मिलते हैं आप मन से। तो संगवारी हो, अभी हमन ना, तो हमन जाथन एदे कैंटीन के साइड घूम के आबो, का का मिलथे देख के आबो। पहले फूल पानी नहीं गिरा, दही में लुकावा है ना। आवन त ऑफिस साइड से बहुत आए हन, है ना, ऑफिस साइड से बहुत आए हन। बर्थडे वर्डे रहे तो केक वेक काटे बर फिर यहीं आ जावन, है ना। तो एती बर एदे पहले कैंटीन नहीं खुले रहिसे, अभी कैंटीन खुल गई है। ये खाली बाहर के नीलाम दे, कूलर चलत हे मस्त, कूलर के हवा लेके आऊँ का? का का मिलत हे यहाँ? कुछ खाए पिए झूले तो डोसा वोसा मिलथे का? पक्का लगा के डोसा जान। कूलर के हवा ले ला रहे ना, कुछ खाए बर नहीं आ रहे ना। तो पहले ऑर्डर करे पड़े तब तो। ऑर्डर करे पड़ी, फिर लेके आई पड़ी। चला भाई, मत बैठ। अब नहीं बैठबो। और फिर ऑर्डर कर, चल। अब सब बैठ। संगवारी हो, देखत हन दोनों झन कैसे बैठ गए हवय। हैं? कैसे बैठे हैं? आय? आने वाला है अभी। अतः हो, तहूँ ऑर्डर करे? का मंगाए बतावन, महूँ ल दे दिया थोड़ा थोड़ा दोनों झन म के। कैसे जी नोनी हो? संगवारी, ओती बर हेवय पूल नहाए वाले। सुबह आजकल गर्मी के दिन में खुलथे शायद अभी, है ना, तो शाम को निकले। तो अभी हम थोड़ा सा बैठ जाथन, ओकर बाद फिर जाबो हो। हमरो खिद्दे वान तो वही नहीं है, एदे आही तो देती लाइट है। तो संगवारी हो, अभी है ना, लइका मन एती बर ले लिए फुलाए वाले बलून। नहीं, बबल। बबल है? बलून है। देंगे। अभी दिखाता हूँ। गिराना नहीं ना लड्डा दोस्त। ए चिंटू, इधर आ, इधर आ। और शैम्पू का बनता है बनाना। संगवारी, एती बर चिकन पकौड़ा खात हे। कौन कौन खात हे? कौन कौन? तो डुग्गू नहीं खात हे? मोर लइका कुछ नहीं खाए। खवा देना समोसा खाई का। ये तो थे भाई। संगवारी, एती बर मंचूरियन, एती बर चिकन पकौड़ा। देखा तो मोला ले ले। इसको कौन खाएगा तेरा? हैं? का? का चीज है? तो कतका के लेतिस? चिकन पकौड़ा। संगवारी हो, चलो खा लेथन, ओकर बाद फिर मिलबो। काबर नहीं खाते? जपन खा लेते। नहीं खाए, वो चिकन ला, वो उसमें से लबलब भाई। खा नहीं सकत बेटा, ये सब चीज लगे। तो खाओ, खाओ, खाओ। अच्छा बना, हाँ। खाओ। हाँ, हाथ मत पूरा। मिर्ची इतनी लगा है। तो संगवारी हो, अभी हमन एमेर बैठे हन, रानी काबर के ओती बर गुपचुप खाथे अउ मैं कुछ नहीं खाइसे, त अभी वो खात हवय। एती छोटा हे अउ छोटी हे, एती चिंटू हे, डुग्गू हे, अरे, अउ मुंह पे मत उड़ाया करना। सबके सब। तो चलो फिर चलथन, रेंगत रेंगत जात हे, ततका 8 बज जाही, कै बज गए? मम्मी। 8:30 हो जाही, नहीं? है ना छोटा? है ना छोटा? है ना छोटा? संगवारी हो, एती बर दीदी, एदे जात हे, एती बैग पैक हो गए हेवय, है ना? 11:33 के ट्रेन हेवय। अब मेरा छोटा रो रहा है, मेरी बुआ जा रहा है करके रो रहा है ये। तोरे भी नहीं होते का रे? होही, तेला धर मत लिहा। हाँ रे। देखे। चॉकलेट खिला देना। मोर बेटा ल देख तो ली। चॉकलेट में घूम दे। दादा, ये तो देख सकते हो गाइस, यही है सबसे बदमाश बच्चा। चड्डी और बनियान में अपने पूरा कोरबा को घूम के आ जाता है। तेरे पास कपड़ा नहीं है, ये गरीब है, गरीब। गिराओ, गिराओ।